जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के आज के हमर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। तो मैं हा का बोलथे, बस छत आए हूँ कपड़ा वगैरह लेगे बर, अउ कांदा सुखाए हूँ, दो में हेवे कांदा, ओदे वही ला लेगे बर आए हूँ संगवारी हो। तो का बोलथे, जिमी कांदा गाँव ले लाए रहे, वही ला उसने हूँ। तो सुबह कुछ क्लिप मैं बनाए हवं, जो का बोलथे, काटे वाटे, का बोलथे, उबाले, उसने लगथे ओला, तो चूल्हा में उसने हूँ, हे में चाची के चूल्हा में चाची खाना बनाइस तेकर बाद। तो फिर छील will के ओला काट पीट के मैं सुखाए रहे, वीडियो बनाए रहे हूँ। तो फिर और वीडियो ला मैं ऐड करहूँ, आप मन देखो संगवारी हो, है ना। और कौन कौन ला जिमी कांदा पसंद है, कमेंट करके जरूर बताहू, है ना। मोला तो अच्छा लगथे संगवारी हो। ये जिमी कांदा संगवारी हो, एला मैं उबाले हवं गरम, मतलब कि ओदे सिगड़ी में चाची के खाना बनिस तेकर बाद गरम हेवे, एला ना आने पाल्टी म रितहा दे मारी तहा। ए वाले बाल्टी म ना पानी झोंक लेथव। इमे रितहा ओला, तब ठंडा होही, थोड़ा पानी मिलाहा त। गे रही हूँ गाँव, अभी गे रहे जब गाँव ना संगवारी हो, तब एला लाए हन एदे। छोटे से लाए रहे हूँ, बड़े जान नहीं लाए रहे हूँ, बस एक आध दू साग के हो जाही। तो एला एमा चलो, ए बाल्टी में खाली करा। पहली तो एला मोला ना पसाथन ना भात, तइसने करके एकर पानी ल गिराए लगही। तो चलो पहली एकर पानी ल खाली कर देथव संगवारी हो मैं। ये देखा संगवारी हो, मोर जिमी कांदा ल पूरा मैं हा छील छुला के, काट पीट सब करके तैयार हो गए हा। एला बस छत ते सुखाए बर आए हूँ घाम म ना गुंडुल। हाँ? जिमी कांदा सुखोए लाए ना छत हमन। हाँ। हाँ, अउ तो दाई दा आही ना रे। हाँ। अरे, नीरज के दाई दादा आही आज। होगा। चलो, चल, एल घाम म सुखोबो नीरज। चल। बदमाशी मत करबे फिर, है ना? छत जात हन जरूर। चल, एल सुखाबो बेटा, हैं? चल तो पहले चढ़। चल, चढ़, चढ़ तो पहले तहाँ। देख तो बेंदरा आहे का नीरज? आहे। हू करिस, ओ दे, हू। हू। ओ देख, छत म हे, ओ दे, पेड़ म हे। चल, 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 चढ़, चल, चढ़। और ओला ना खट्टा बनाबे तो भी अच्छा लगथे, वो मसाला भी खट्टा बनाए के मन लगथे जरूर, लेकिन यहाँ मही नहीं मिल पाए अच्छा से, जैसे चाहिए रहिथे, है ना संगवारी हो। तेकर सेती मैं ओला हर बार भुंजवा बनाथव, मतलब कि मसालेदार वाला, है ना, पूरा मसाला डाल देथव, लहसुन, प्याज, हर चीज़ जितना हो सके पीसे वाले, पीसे के, ओला नॉर्मल सूखा ही बनाथव, इसने बने लागथे। आप मन किसने बनाथव, कमेंट करके बताहू। और हम खट्टा वाला बनाहा, ऐसे कि सोचथव, लेकिन मही ढूंढबे, मही मिले नहीं। और दही वगैरह मिलथे तो उतना अच्छा रहा नहीं संगवारी हो, है ना। और का कपड़ा वगैरह नहीं, आज देखना नानचन बोचकी दाई कपड़ा मन ये सुखावत हे, अभी दीदी आए नहीं है, छत आही अभी। अउ का बोलथे अपन कपड़ा मन ला लेगे बर, नान नान लइका मन के कपड़ा मस्त दिखथे। देखना छुटकी कपड़ा हरे, अउ कभी देखो वो लोग करे अज्जी, नान नान लइका के अच्छा दिखथे, है ना, कपड़ा मन ह, हर चीज ह छोटे लइका मन के एकदम मस्त दिखथे। चलो संगवारी हो, कपड़ा वगैरह हेरथव, जिमी कांदा भी हेरू, मैं जाहूँ फिर नीचे, है ना। मैं अभी छत में हूँ संगवारी हो, मोला कइसे ना प्लेन के आवाज़ आथे। चलो आप मन ला मैं हा का बोलथे बैक कैमरा करके दिखात हूँ, दिखत नहीं, लेकिन जात तो पास से आवाज़ से समझ आथे, हल्का हल्का आथे, लेकिन तब भी समझ आथे। चलो आप मन ला बैक कैमरा से दिखा। देखो संगवारी हो, वो का बोलथे, प्लेन है ना, पास से जावत होवे है ना, फिर भी से आवाज़ उतना ज़्यादा नहीं आथे, चले गए बहुत दूर।